तो बुझाई जे बांसे रेल ले बा बबुआ माने यहाँ के हमरा मुंह में अंगुरी डाल डाल के बोलो तनी आ जतना बात कहतनी है के हई हमरे घर के रुआ बोले के पहले सीख जाए ब्यास हो जाए हालांकि वो अब का होखे उम्र नहीं अब ये कोरिया डेर जो हटो ना तो थूक दे जरला से डाइन के जरला से आदमी मर जाए तो कोर्ट कचहरी बंद हो जाए डाइन के जरला से आदमी मर जाए तो कोर्ट कचहरी बन हो जाए सेना लो इतना भारत सरकार खर्चा ना करी कुलिए डाइनियन के ले जाके अब बॉर्डर पर खड़ा कर दे कर के कुलीन के ढोली में डाइन को दो जरला से कुछ हो जाए सरपला से कुछ हो को होके कबा गीत के सरपल हंस मुएला एगो पहले भजन बा आ तब रउआ के महाभारत हम बताओ तनी अजा रउआ पानी था हम चलो तनी जब जब दुनिया में अत्याचार होला तब तब ईश्वर के अवतार होला रावण के अत्याचार भइल तो राम के अवतार हो गई कंस के अत्याचार भइल तो कृष्ण के अवतार हो गई महिषासुर के अत्याचार भइल तो माता जगदम्बा के अवतार भइल ई जान ले जब जुआवा में द्रौपदी के हार गइल लोग तो दुशासन गइल द्रौपदी के पकड़ के ले कि चल तार मरद लो हार गइल बा तो द्रौपदी इतने कहली कि तू देवर होगा हम भाभी है हमार माथ के केस खुलल बा हम ऋतु स्नान कैले बानी बाहर जाए के धर्म ना हो जाके दुर्योधन से कहल दुशासन से सवाल कैले बाड़ी कि पहले अपना कहार के हारल बालू के हमरा के हारला के बदा रोल बालू कहलक दुर्योधन की दुशासन पंचाली को पकड़ के लाओ सभा में पंचाली अली खींच के अब पांचों पति जब देख ले तब मुड़ी गाड़ दे गोरख बाबू भीष्म पितामह के देखली कहली कि दादा 450 वर्ष के उम्र हो गई इस सभा में क्या करा रोल बो 10,000 हाथी के बल अब तब बूढ़ो बोलत तरह से 3 गो सवाल करे या तो सभा से भागो और ना तो दुशासन के रुको और ना तो द्रौपदी के नीगे देखो घींचे लगले से साड़ी हाथ धैले बड़ी सड़िया के खोल दी है सहयोग जब देखली जे ना बाचब न तो सड़िया पर से हाथ हट गई आ ऊपर जाके सट गई अब कन्हैया के बेचैनी भइल की बहिन निराश हो गई पिया अरे लोराए हरी जाके अबला के पोछी लिहला लोराए हरी हम तो गोला में बोलल छोड़ दे मैं सरपंच साहब रुआ जो जानता नहीं ना तो हम जन बोलने बानी बिहार में केहू का दादा ना बोली है हर शिकार दीर्घिकार पगोले बानी हर शिकार दीर्घिकार लोराए हरी जी लोराए हरी जाके अरे नीरबल के पोछी लिहली लोराए हरी किशोर बाबू सभा में पुकारे नारी जाई के बढ़वनी सारी
सुंदर बाबू, हजारों हजार पुरस्कार कलाकार के बड़ी माने वाला ये परिवार हो, हार्दिक अभिनंदन करता है। सभा में पुकारे, सभा में पुकारे, जाके बहिन के पढ़ाई दिहनी कोराए हरी, जाके बहिन के पढ़ाई दिहनी कोराए हरी। बाबू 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 बन रहे, खूब बन रही, खूब सेवा करे के बाद समाज के। कथक कथक नाच फॉर्च्यूनर हो, नैनो हो, पीछे ही जन्मा। चढ़ के पुरस्कार दी, चढ़ जाए ऊपर, चढ़ जाए, आ जाइए आ जाइए। महाराज रउआ लो श्रोता भगवान न होला, और वो बानी तबे ने हमनी बानी, अब हमनी सोचे हम ही बानी तो लोग बा, ये भरम दूर करे के पड़ी। एक छोड़ा आशा आ एक डोले ला बरहो मासा। प्रमादनी श्री राधे श्याम भैया जी ओलीपुर 200 दल बनी प्रणाम बा रही। बीप्रा सुदामा बेरी कोई नी नतनी को देरी, तो जाके अरे मितावा के धोवे लगनी, अरे गोला ये हरी जाके मितावा के धोवे लगनी, गोला ये हरी जाके निर्बल के पोछी लेनी, लोरा ये हरी जाके निर्बल के पोछी लेनी, लोरा ये। अब आई कथा प्रसंग पर जहाँ हमरा मानिए महापुरुष जी बानी, महापुरुषन कहल जाए। हाँ जी, यहाँ के इहे नहीं के बुझात कि कौन शब्द कहाँ कहल जाला,
हमने के कह दो राजपूत समाज में कुछ ऐसा रहल सो ये कह दो दूसरा दल में चल एक माने ए जी कहला के कारण एकर कारण का बा बे मतलब के बात कही हो गई। अब रउआ जानता नहीं कि सबे छत्री हम छत्री तो सब राउर लोग हो एमे एगो केहू राउर नहीं खे ई सब हमार खेती है ई जान ली ई भरम अपना दिमाग से निकाल दी। जात पात पूछे ना कोई आ गिरी के पूजा करने से गिरी के सब कोई तजाली। जब कृष्ण भगवान गईले कहले जे 5 को गांव दे द तू दुर्योधन कलश का कन्हैया मूस के पंचायत में बिलार के आइल बड़ा मुखिया बन के खाना में बन दुर्योधन तोरा भरम बा हमारा के खामा में बनबे तोर पिलर लेके चल दी मकान के पत्ते ना लगे जे कहा गई पिलर में कबारी दे तब कल कुम ना मानी लड़ाई के बगैर सुई के नोक बराबर ना दी। तो देखी गोरख बाबू पांचों भाई पांडुल बड़ी उदास बाकी कहाँ रह जाई आ चाचा अपना बेटा के माया में पड़ल बड़े हमनी के भतीजा मानते नहीं को। तो धर्मराज कहले कि भाई लोग जन भइल तन भइल हमनी के बाबूजी मर गईले चाचा जिया तरह तो हमनी के पक्ष निकल ले इस हमनी के को जग करावे के बाबूजी के नाम पर कि बाबूजी मर गईले लेकिन मर के भी वो जी आनंद लेस झंडा फहराव के हमार बेटा लो हमारा नाम पर जग करावता। इहे पांचों भाई मीटिंग करता रहे जौन इहे के कथवा बा लेकिन कहे के ढंगवे न के ये मीटिंग चला था तब तक ले नारद जी पहुंच जाता रहे उनमें। अरे बीड़ा बजावत नारद बाबा आ गए बीड़ा बजावत नारद बाबा बीड़ा बजावत नारद बाबा आ गईले बीड़ा बजावत नारद बाबा आ गईले हरि गुण गावत नारद बाबा बकुला का लौलो डीठा कतने जाल छिलाइल पी बबुआ अब जान जाए कि नारद बाबा नारायण नारायण करते आ जाता रहे। जय हो बाबू हमर बनो रही राजा बन के राज करी लेकिन बाप माई के खूब सेवा करे। बाप माई के सेवा ऐसा दुनिया में कोनो सेवा नहीं है करी लेकिन ना करी लेन सेवा। परमादनी श्री भीम तिवारी बाबा महाराज जी 91 दलमणि चरण के गोड़ लगत नारद जी कल की धर्मराज ई कैसन मीटिंग होता धर्मराज कल की गुरुदेव हमनी के बाबूजी मर गए बड़े का जाने कहाँ बाढ़े सोचा तनी से जे जग करा के चाहे गांव में रह जाई चाहे कहीं भीख मांग के खाई जाई एगो जग हमने के जीवन में हो जा। तब नारद जी कली की नारायण नारायण राजन उत्तम विचार है लेकिन आप जग नहीं कराएंगे काहे बाबा अत जेकरा बाप के ऊपर 4 आना कर्ज रहला उराई सु जग ना कराई जौना मुसलमान के देह पर 5 पैसा कर्ज रहला वो बकरीद के खोसी ना देला जेकरा पिंडदान करे गया में जाए बगर 1 पैसा कर्जा बा तो पिंडदान कइले से कोनो फायदा नहीं पहले उ पूर्वज के उतारे के पड़ी ओकरा बाद जो करे के पड़ी जानी सब जानी बे मतलब के मुंह नोचला से फायदा नहीं के लोग कहे जे मुंह नोचबा अब जानी कहले नारद बाबा की तहार बाप एगो बहुत भारी कर्जा लेके मर गई बड़े ई पता लगोलो जो कहाँ बड़े वो आज भी नरक में छटपटार का बाबा
हमार बाबजी नरक में बढ़े एतना बचनिया सुन के अरे रोवे लगल जी बहने ना से अरे कैसे हमारा पिताजी के अरे उधार हुई है जी कहे लगले कारवा हे मुनिवर हमार पिता नरक में आखिर काहे बानी कहले कि सुना राजा सुना कारण सुन लो सुना एगो बाबा जी के संगे छल कैला के दंड मिलल बा ए सब ब्राह्मण से जुड़ाइब बिना अर्धवाई के चल जाइब उतने गरम पानी कह के पी लेनी है एक समय में बाप तोहार एगो ब्राह्मण के हत्या कइले के कारण ये धर्मराज तहार बाप नरक में जाके पड़ गई बेटा के कर्तव्य होला बाप महतारी के उद्धार करे आ अटक गई हो नहीं या तो अरे बेटा खे के पार करे एकरा खाती तुलो राय सुजग कराओ कले धर्मराज बाबा राय सुजग में का लागी तो में 5 को सामान लागी कौन 5 को एक नंबर में कृष्ण के जीत के लियावे के परी और जादो लो से तकड़ाए के परी परियारी लेके आवे के परी और 2 नंबर में पूरे दुनिया को जीत करके सम्राट बनना पड़ेगा और तीसरे नंबर में कामधेनु गाय को लाना पड़ेगा और चौथे नंबर में नागलोक से मंडप आएगा पूजा करने के लिए और लंका से कांचा सोना लाया जाएगा बाबा इतना सामान आवे में तो बाप जी का हमरा बड़ी गजन हो जाई तब तक ले सहदेव कहली कि भैया भैया आदेश दो हमें द्वारिका में जाइबे करे और कृष्ण का जीत के और जादो लोग के मार के लेके होइबे करे नगरिया ए भाई अरे ए भाई जी सुनिया के खबरिया सुनिया के खबरिया ए भाई डालावा में शोभा दावे अरे देखो तो लबरिया ए भाई जी कहाँ बड़े रे मुररिया एकरे नाव अहंकार हो अभी दिशा सूले में चल देता रे गोरख बाबू आज जब रास्ता दो के निकलो तारे तो घटना हो गई किया रे सजनी रे दिशा के जोगिनिया रहिया रो के अबला नारी खड़ा हो गई कलश के वीर वीर कहाँ जाता रहो
कहले कि द्वारिका में कृष्ण के जीत खाती, कहले कि पहले हमसे जीतो, पहले लड़ाई हमसे करो, अगर मैं परास्त हो गई तो तू आगे बढ़ जाएगा। कहले कि नहीं नहीं, हम क्षत्रिय हैं, नारी पर अस्त्र नहीं उठाते, क्षत्रिय का धर्म नष्ट हो जाएगा। कलश की नहीं लड़ोगे तो बढ़ोगे नहीं, तैयारी हो। सहदेव मरले बनवा, निंगे भइल जोगिन के बदनवा। अरे तई बारे सहदेव मुहाया पर मोर नहीं जोगी नहीं, चला बाण चलाओ। नहीं मैं बाण नहीं चलाऊंगा, तू नींगे हो, नींगे और तो बाण नहीं चलाएंगे। अगर तुम्हें लड़ना है तो सुन लो,